म्हणजे मन कळत, म व्यासपीठ खोटो करो। घरे छो पत्तर रेते प्रेम। कतरा पत्तर रेते? छो। भगवानेर कतरी जल्दी कृपा छ, म्हणजे आपण एक, ई आपण सहज केर वाते गी। पण वो भगवान सेवा भाया आदि मायार शक्तीर खरो कृपाती तीन तीन पत्रे माईती दी दी पत्तर पिसाळ काढले गे, हमार घरे पर एक पत्तर काढले गे। म्हणजे तीन पत्रे माईती। हम दी पत्रे माई व्यासपीठे ईमानदारी सुते जा, वो भगवान अतरी मोट कृपा गी आपणे पर या, की भगवान सेवा भाया, अन ऊ बी काई किदो, भुरी पटारे तांडो ढाळतो तो। केपर्या? हिम्मत भिया, भुरी पटारे, भुरी पटारे तांडो ढाळो मारो लाल। वो बोल्याला काई एंडे येते काई? आज पंजाब पुरो यंचल्यो खाळ्यार कडी। गोरमाटी टांड 20 दन बी पाणी पडो। म्हणजे म अभिमानेती कोनी केरो। ई भगवान वोन माळा में तो आंग हनु पाणी पडे, आती आंग हनु पाणी पडे आळे। उगला टेकडा पर एकला ये बच जाय। करताणी भजनेर संधी मळी जको आज तमारे ये मंदिरे पर्या भव्य दिव्य मंदिरे गो हनु जेणु आपणे आपणे भगवानेरो मुसलमान वोरू धर्म गजावच, किर्चन वोरू गजावच, सकलगरी वोरू गजावच, प्रत्येक लोक जेर जको समाजेर स्वाभिमान रखाडत, स्वाभिमानेती झंडा लगावच। कालेन देख आपणो कवडा कवडा मोर्चा गो, कतरा लोक आरे, आबे शिकलो गो लोकून की भा समाज काई छ। करताणी दी भजनेर सेवा मळीच। याडी जगदंबान प्रार्थना करूचू, भजनेन सुरुवात करूचू। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। हाओ, सतसंगेरी वाट वताद सगुणा याडी कृपा तारी फेराद। सतसंगेरी वाट वताद। हाओ, सतसंगेर वाट वताए सगुणा याडी कृपा तारी फेराद। ए सतसंगेर वाट वताए सगुणा याडी कृपा तारी फेराद। आओ, आद ज्ञानी छू तारो बालक। वाह भाई वाह। भजने म मारा तोन हाक। वाह, वाह, वाह। अमृतेरो प्याला पराद सगुणा याडी। कृपा तारी फेराद। ए सतसंगेर वाट वताए सगुणा याडी। कृपा तारी फेराद। आओ, रोगराईरो करेस नास। वाह भाई वाह। ई तो बेटी मंडळी रयास। वाह, वाह, वाह। घर सुते जेरी नींद जगाद सगुणा याडी। कृपा तारी फेराद। ए सतसंगेर वाट वताए सगुणा याडी। कृपा तारी फेराद। आओ, रोगराईरो करेस नास। वाह भाई वाह। ई तो बेटी मंडळी रयास। बोल, बोल, बोल। असेर भरमेर नींद जगाद सगुणा याडी। कृपा तारी फेराद। ए सतसंगेर वाट वताए सगुणा याडी। कृपा तारी फेराद। आओ, सतसंगेर वाट वताद सगुणा याडी कृपा तार फेलाद। उ याडी जगदंबान प्रार्थना कीदो। याडी मारो समाज डुंगरेम रेवाळो छ, ई गावडी लदाणी करेवाळो छ, पण 350 वर्षेरे आंग गोर मोरिय केसुला वांग, गोर मोरिय केसुला। वांग। नीच घर लक्ष्मी आय केलागो मारो भगवान। आज हमारे सेरे घर गोरमाटीरे घर लक्ष्मी आवगी, लक्ष्मी आव। कारण सेवा भाया भविष्यवाणी केगोच, भविष्यवाणी केगो। नगाडा जोडा। ए सेवा भाया गोरून बचन केगोच। वा, वा, वा। ए होटो आयेरो ओरो टाइम वेगोच। वा, वा। ए गोरून विसारो देगोच नी हो। ए सेवा भाया गोरून बचन केगोच। ए होटो आयेरो ओरो टाइम केगोच। ए गोरून विसारो देगोच नी। ए सेवा भाया गोरून ए होटो आयेरो ओरो टाइम वेगोच। ए गोरून विसारो देगोच। आओ, सेवा भाया। सेवा भाया गोरून बचन केगोच, होटो आयेरो वोरो टाइम येगोच, अन गोरून विसारो देगोच, गोरून विसारो देगो। ए सेवा भाया गोरून बचन केगोच, ए होटो आयेरो वोरो टाइम वेगोच, ए गोरून विसारो देगोच रे। ए बुडे लागो धर्म, बदले लागा नीती। ए वा भाई वा भाई वा। ए लबाडेरो काळ वेगो, खरेन छेनी गती। वा, वा, वा। ए वेरा दिने पुराण न पोतीनी हो। ए सेवा भाया गोरून बचन केगोच। वारे, वारे। होटो आयेरो वोरो टाइम वेगोच। ए गोरून विसारो देगोच रे। ए लबाडेरो काळ वेगो, खरेन छेनी गती। ए वा भाई वा भाई वा। ए दरान न जमानो न आकलेर गती। ए वा, वा, वा। ए वेरा नाके पुराण पोतीनी हो। ए सेवा भाया गोरून बचन केगोच। वारे, वारे। होटो आयेरो वोरो टाइम केगोच। ए गोरून विसारो देगोच रे। ए आचरण बदलगो न धर्मेर विहाणी। ए वा भाई वा भाई वा। बरसाते मा उंदाळो, उंदाळे माई पाणी। ए वा भाई वा भाई वा। ए सांभळो भाया रे मारी वाणीनी हो। ए सेवा भाया गोरून बचन केगोच। वारे, वारे। होटो आयेरो वोरो टाइम केगोच। ए गोरून विसारो देगोच रे। ए आचरण बदलगो न धर्मेर विहाणी। ए वा भाई वा भाई वा। बरसाते मा उंदाळो, उंदाळे माई पाणी। ए सांभळो भाया री आब वाणीनी हो। ए सेवा भाया गोरून बचन केगोच। वारे, वारे। होटो आयेरो वोरो टाइम केगोच। ए गोरून विसारो देगोच रे। आओ हो, केलागो। आचरण बदलगो धर्मेर विहाणी, बरसातेम उंदाळो न उंदाळेम पडिये पाणी। आपकान एक महिना पहिले उंदाळेम पडगो। उजी सेवा भायार भविष्यवाणी छ, बरसातेम उंदाळो न उंदाळेम बरसात वेवाळ छ, उंदाळेम बरसात। ई 300 वर्ष रे लार केगो जकोणी आज घडरोच, आज घडरोच। कारण प्रेमदास बापू एके भजनेम वर्णन कीदो केरो सेवा भायारो। आसो मोठ व्यक्ती छ सेवा भाया पूर्ती पर्या। अखंड बाल ब्रह्मचारी, चढे घोडे सवारी राम अवतारी, निर्गुण निरंकारी। म्हणजे तिन्ही ताळेर माई जोड छेनी। प्रेमदास बापू एक भजनेम, जुने भजनेम को, अवतार कळेनी रे तारो, भरी गंगा न लंगन जारो रे। ए वा, वा, वा। अवतार कळेनी रे तारे, भरी गंगा न लंगन जारो रे। हो, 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 अवतार कळेनी रे तारे, भरी गंगा न लंगन जारो रे। ए अवतार कळेनी रे तारे, भरी गंगा न लंगन जारो रे। हो, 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 प्रेमदास बापू को, अवतार कळेनी तारो, भरी गंगा न लंगन जारो। गंगार कमीत कमी 100-150 फुटेर पेन गंगा छ, दोय थडी भरन जारी छ, आणि 3755 गावडी। कुणच आसो पूर्ती पर्या, मारो भगवान हेटेर पाणी हेट उचेर उच कर नाको, आणि पुरे तांडेवाळेन गामेन ढोर लेताणी आंग निकळगो, गंगार पूर चालगो, गंगार पूर चाल। धने बणजारा तारी मायान। ए वा, वा, वा। भरी गंगा म कुगो लंगन। बोल, बोल, बोल। तेज दिसाव निराळो तारो। भरी गंगा न लंगन जारो। ए अवतार कळेनी रे तारो। भरी गंगा न लंगन जारो। हो, हो, 9 मण जेर घाले, मार भजनेर सेवा आयगी। 9 मण एक कोर पेडार माई जेर भेळन लायो, से मर जाय करन। पण 9 मण जेर खायरे बाद आवडा को लवारा कोनी मरो, परबाती भजन चालरो, दन निकळते बरोबर निजाम बादशाह केलागो, देखन आओ, कतराक मरगे छ न कतराक जीवते छ, कतराक जीवते। तो वो उठा परबाती दन निकळते बरोबर, तो जगदंबा याडीर भजन चालरो, जगदंबा याडीर भजन चाल। तोन हाक मारू सगुणा मा आवे आले। तोन हाक मारू सगुणा मा आवे आले। हो, देख्याल गो, देख्याल 10-12 गे न छेटी जपन देखरे। कतराक मरगे छ न कतराक जीवते छ। एंदूर नंगारा वाजरो न भजन चालरो। होटो धासन के, एक तो मरे कोनी केलागो। पण लवारा सदा कोनी मरो कला, आवडा को लवारा। आपण काई सोई छे, आपण काई सोई छे। अवतार काळेनी रे तारो। ए अवतार काळेनी रे तारो। भरे गंगान लंगल जारो। अहो, धन्य धन्य भाया अवतारी। वा भाई वा। गारो प्रेमदास लीला भिकारी। ए बोल, बोल, बोल। नाम लेलो काने मा भाया रे। भरे गंगान लंगल जारो। ए अवतार काळेनी रे तारो। भरे गंगान लंगल जारो। अहो, धन्य धन्य भाया अवतारी। वा भाई वा। गारो प्रेमदास लीला भिकारी। वा, वा, वा। काने माई नाम छ भाया रे। भरे गंगान लंगल जारो। ए अवतार काळेनी रे तारो। ए भरे गंगान लंगल जारो। ए भाया रे दपुटेला रसारो। वा भाई वा। संसार अंधारो दिसारो। आहा। करा कृपा भाया छाया तारो। भरे गंगान लंगल जारो। ए अवतार काळेनी रे तारो। भरे गंगान लंगल जारो। हो, करतानी भजने परिया। हमारे हिम्मत राठोड, मार मामार छोरा, हमार भाई, येर सावती 51 रुपयार सप्रेम भेट, सामकी याडी सेवा भायार आशीर्वाद। ओरे साथोसाथ हमारे हरिभक्त पारायण भानदास महाराज, ये हमारे समधी सावती हमार भजनी मंडळीन 51 रुपयार सप्रेम भेट। तो आसो भगवानेरो नाम छ, जन एके जाग कवी केलागो, लाख बामणेरो भाया बामण छ रे, सती सामकारो मीठो जामण छ। लाख बामणेरो भाया बामण छ रे, सती सामकारो मीठो जामण छ। लाख बामणेरो भाया बामण छ रे, सती सामकारो मीठो जामण छ। ए लाख बामणेरो भाया बामण छ रे, सती सामकारो मीठो जामण छ। ए लाख बामणेरो भाया बामण छ रे, सती सामकारो मीठो जामण छ। वा, वा। ओ बामणेरो भाया बामण छ रे, सती सामकारो मीठो जामण छ। ए लाख बामणेरो भाया बामण छ रे, सती सामकारो मीठो जामण छ। ए लाख बामणेरो भाया बामण छ रे, सती सामकारो मीठो जामण छ। हो, हो, हो। जन संत के, लाख बामणेरो भाया बामण छ रे, सती सामकारो मीठो जामण छ। जे जना सामकी याडी सगाई सेवा भाया करनाको। विश्वेरो मालक सगाई कीदो, पण काळ छोरी छ करतानी ओर सगाई तोडेर प्रयत्न कीदे, पण भगवान केलागो, ओ टेमेन देख, से स्वार्थेर लोभी छ के लागो। म जेते तोणी आचो किदो, वते तोणी से वेन आचे के लागो। जना सामकी याडी सगाई करनाको, तो पूरो घर मार इरोदेम छ के लागो, काळभूर छोरी कसेन। पण मार सामकी याडी आसर, जन हेटेती पग वटाव, जन पगे माईती पद्म झळकच। ऊ भगवानेन दिकाव, भगवानेन दिकाव। ऊ के लागो, ई 42 कुळेर उद्धार करेवाळ छ। हम सोतारी याडीन याडी करनी, पूरे चार प्रांतेर लोक सामकी याडीन मोटी याडीन नामेती हाकारच। लाख बामणेरो भाया बामण छ रे, सती सामकारो मीठो जामण छ। ए लाख बामणेरो भाया बामण छ रे, सती सामकारो मीठो जामण छ। हो, मत रालेन याडी हाक मारी, लाद काळ लवारी कपेली। वा, वा। ओरे कन कान धेनु दामण छ रे, सती सामकारो मीठो जामण छ। लाख बामणेरो भाया बामण छ रे, सती सामकारो मीठो जामण छ। हो, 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 मार सेवा वेगी, जना सामकी याडीन भगवान सेवा जेतालाल बापू को। एंडी के लागो, तारे माई जर सतो बी है, तो मारे भगवानेन कोरो दूध लागच के लागो। काई लागच? कोरो दूध लागच। जन ऊ अंदाजेर माई पडगी, कोरो दूध म्हणजे सामकी याडीन कळगो। ऊ एके तांडेर माई गी, एके साव नायकेर घरती 6 मिनार काळ लवारी आवडीक लाई। आणि वोन मंदिरे मुंडाग भगवानेन अरदास किदी सेवा भायान, ए भगवान सेवालाल बापू, मा पर आवडा मोठा प्रसंग के लागो, तोन हाई निभाणू लागच। 6 मिनार लवाडी लाई, वोन थाप मारी, वोन दूधेर धार फुटी, ओर टोकणी भराताणी, ऊ मार सामकी याडी, वो कोरे दूधेरो भगवान सेवा भायान भोग लगायच। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। धन्यवाद महाराज।